रायगढ़ जिला के जनपद पंचायत बरमकेला म पदस्थ सचिव मन अपन संघ के अध्यक्ष के चुनाव करिन, जेमा नीलमणि पटेल फिर ले बहुमत ले अध्यक्ष चुने गइस। बता दन कि बरमकेला जनपद क्षेत्र म कुल 96 पंचायत हे, जेमा कुछ सचिव मन दोहरा पंचायत के काम संभाले हुए हे। एकर कारण कुल 58 सचिव मन उपस्थित रहिन। अध्यक्ष पद के कुल तीन दावेदार रहिन हे, जेमा के बीच म निर्वाचन अधिकारी ह कोनो एक के चयन करे बर गुप्त मतदान प्रक्रिया कराइस, जेमा बहुमत के आधार म नीलमणि पटेल अध्यक्ष चुन लिए गइस। एकर पहिली घलो नीलमणि पटेल ही ह अध्यक्ष रहिस हे अउ ओकर कामकाज ले सचिव मन संतुष्ट रहिन हे, तेकर बर फिर ले अवसर दिए गए हे। नीलमणि के अध्यक्ष बने म सचिव मन अपन प्रसन्नता जाहिर करत हुए ओकर कामकाज ला सराहिन। चुनाव म निर्वाचित होए के बाद नवनिर्वाचित अध्यक्ष ह सबके साथ मिलजुल के सचिव मन के समस्या बर हमेशा साथ देहे के बात कहिस। अब आगे कोन ढंग ले संघ के गतिविधि के संचालन करे जाही, यह देखे वाला बात होही। ब्लॉक में जनपद पंचायत बरमकेला क्षेत्र के जतकी सचिव हे 96 पंचायत के, तो सचिव मन के बैठक होय रहिस। तो बैठक में सचिव संघ के अध्यक्ष निर्वाचित होइस हे। हमर बीच में सचिव संघ के अभी नवनिर्वाचित आज अध्यक्ष नीलमणि पटेल हे। तो मतलब जानना चाहबो कि एकर पहले भी शायद अध्यक्ष रहिन, एकर कोन कार्यकाल हे? मोर द्वारा बरमकेला ब्लॉक में चौथा कार्यकाल हे अध्यक्ष बनई हर। और सब ला साथ लेके काम करबो, हमन सब एक साथ मिल के काम करबो। और पहले भी सबके बढ़िया काम आत रहे में। तो आज जैसे चुनाव होइस, तो चुनाव में तीन प्रत्याशी रहिन फोर मिला के, तो में कुछ मतभेद या कटुता या गुटबाजी, उसमें कुछ स्थिति थोड़े एमे कोई मतभेद नहीं है यार, खाली वही टाइप हो गई, सब पहली सर्वसम्मति से बना दे रहिन, थोड़े से वो वही हो गए, तब फिर मना चुनाव होवे लगिस। तो कुल मिला के सब ला मिलजुल के तो सचिव संघ बनाए के का उद्देश्य है? सबके जो भी समस्या रही सचिव भाई मन के, सबके समस्या ला सुनबो और सब मिलके काम करबो। जो भी समस्या रही सचिव मन के, व्यक्तिगत भी रहे चाहे सामूहिक रहे, साहब मन से मिलके सुलझाबो। अध्यक्ष का निर्वाचन हुआ। निर्वाचन में पूर्ण बहुमत से नीलमणि पटेल को बहुमत मिला और पूर्व में भी अध्यक्ष थे, अभी भी अध्यक्ष हैं और उनका भारी बहुमत से विजयी हुआ। जिला बॉडी के निर्देश पर मैं कामता अम्बेडकर, जिला निर्वाचन अधिकारी, पंचायत सचिव संघ रायगढ़ की ओर से बरमकेला ब्लॉक इकाई का अध्यक्ष पद का निर्वाचन के लिए यहाँ हम लोग उपस्थित हुए थे और निर्वाचन में तीन प्रत्याशी जो है नामांकन दाखिल किया। पहला जैष्णव पटेल, दूसरा नीलमणि पटेल, सनत कुमार पटेल। इन तीनों के लिए मतदान हुआ, 58 साथियों ने मत डाले। 32 मत नीलमणि पटेल को पड़े, 22 मत जैष्णव पटेल को पड़े, दो मत सनत कुमार पटेल के पक्ष में पड़े, दो मत निरस्त किया गया। इस तरह से नीलमणि पटेल को 10 मतों से विजय घोषित किया गया अध्यक्ष पद के लिए। छोटे से ब्रेक बर इहाँ रुकथन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।